सीएम निवास में हरेली तिहार के उत्साह दिखाथन, त आरू साहू भी पहुँचे। आरू साहू एतिहन हरेली तिहार मनाए बर सीएम हाउस पहुँचे। हरेली तिहार में जब आरू साहू पहुँचे, त आरू साहू ले ही बातचीत करबोन। देख, आरू साहू ह अभी खेल खेलत हे। हरेली तिहार में जो खेल खेले जाथे, वो खेल आरू साहू एतिहन खेलत हे सीएम निवास में। त आरू साहू से बातचीत करबोन। लइका मन गेड़ी चढ़े, जो उत्साह हे, वो उत्साह ला देखत। आरू, जय जोहार। जय जोहार। कतना उत्साह हे हरेली तिहार ला लेके? बहुत ज्यादा मजा आवत हे। आज हमन सीएम हाउस आए हन, बहुत सुंदर तरीके से जो है सीएम हाउस ह सजे हे, अउ साथ में भैया मन गेड़ी खेलत हे, हमन अभी भौरा चलाए हन, अउ पिट्ठुल विट्ठुल सब हे। त हरेली के का, झूला भी हे। हरेली के एकाध ठन गाना सुना देते हैं। हरियर डारा, हरियर पाना, हरियर खेती खार, हरियर हरियर सावन आगे, हरियर हरियर सावन आगे, आगे हरेली तिहार, चलना ना गजवाबो ना, ये दे आगे हरेली तिहार, संगी गेड़ी खपाबो ना, ये दे आगे हरेली तिहार, संगी गेड़ी खपाबो ना। आरू, आज हरेली तिहार हे, घर ले का खा के आथस? घर ले तो मैं फरा खा के आया हूँ, फरा अउ चटनी। ऐसे फरा बने घर में? हाँ, एकदम। ठीक, ठीक। गाड़ी में भी रखे हुए हैं। ऐसे? त देख, हरेली तिहार में जो सीएम निवास में जो उत्साह हे, उत्साह ला दिखात हूँ। आरू साहू आहे, लोक गायिका हे, छत्तीसगढ़ के सबसे बाल गायिका हे, अउ आरू साहू के जो उत्साह हे, ओला भी हमन दिखाथन। अउ सीएम निवास में कैसे उत्साह हे, लोगन मन में कतना उत्साह हे, वो उत्साह ला मैं आप ला दिखाए के प्रयास करत हूँ। कतना उत्साह हे दीदी? बहुत ज्यादा उत्साह हे, काबर कि छत्तीसगढ़ के पहला त्योहार हे अउ हरियाली हरेली ऐसे त्योहार हे जेन ह हमर छत्तीसगढ़ में शुरुआत होथे तिहार के। अउ आज हमन सीएम हाउस में आए हेबन, हमन ला नेवता मिले हे हरेली तिहार मनाए के, अउ बहुत अच्छा से यहाँ तिहार मनात हव। मैं छत्तीसगढ़ के पूरा जनता मन ला हरेली तिहार के बहुत बहुत बधाई अउ शुभकामना देवत हव। जैसे पूरा हरा भरा हे हमर प्रदेश ह, वैसने सबो के जीवन ह हरा भरा रहे, यही शुभकामना देवत हव। सबके उज्जवल भविष्य के कामना करत हव। दीदी, कतना उत्साह हे सीएम हाउस में हरेली मनाए बर आए हो तुमन? चारों तरफ हरियाली ही हरियाली दिखत भैया, पूरा उत्साह हे। आज छत्तीसगढ़ प्रदेश के हमर मुख्यमंत्री के घर में आज हम सब कोई हरेली तिहार मनाए बर आहन। अउ आज सब पूरा छत्तीसगढ़ वासियों को मैं बहुत बहुत बधाई देवत हूँ, पूरी जनता को बधाई देवत हूँ। बहुत बहुत धन्यवाद। दीदी, का का बना रहे हो घर में बिहनिया ले आज? वाह, बिहनिया ले हमन आज गुलगुला भजिया बना रहे हन। हाँ। अउ आज ठेठरी खुरमी सब बना हन हमन। ऐसे सब बन गए, हाँ, सब ऐसे। ठीक। भैया, कतना उत्साह हे अभी हरेली तिहार मनाए बर आए हो? सबसे पहले तो अपन प्रदेशवासी मन ला मैं छत्तीसगढ़ के लोक तिहार हरेली के गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ। जैसे आषाढ़ में किसान मन अपन खेत में धान ला बोथे, त हरेली में जो हरियाली आथे, एकर बाद जो मौसम आही, तो ओमे अपन फसल अच्छा रहे, हमर सब किसान भाई ला सुख शांति रहे, एकर बर हमन जो पाट पूजा करथन, ओकर ए तिहार हे, हरेली तिहार हे, किसान के तिहार हे। तो अभी हमर मुखिया, जो प्रदेश के मुखिया हे, वो अभी ओमे हवन के कार्यक्रम हे, ओकर बाद जो भी हमर किसान भाई हे, ओमन ला इक्विपमेंट बांटे के तैयारी हे एकर बाद। ऐसे कतना उत्साह हे, कतना खुशी हे सीएम हाउस में हरेली तिहार मनाना? सबसे पहले तो जम्मो प्रदेशवासी मन ला हरेली का गाड़ा गाड़ा बधाई देत हूँ। और आज के दिन कृषि यंत्र जो रहते हैं, उनकी पूजा करके कृषि खुशहाल होता है और अपने काम में लग जाता है। आज बहुत अच्छा सौभाग्य का दिन है, जो आज हम सीएम हाउस आके हरेली का त्यौहार मना रहे हैं। दीदी, हरेली तिहार के गाना गा रहे हो, गाना गा के सुनाओ ना, बिना गाना के हरेली तिहार कहाँ बनी? हाँ, अरे पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पावे परौं मोरे भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ भुइया, जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। उत्साह ला मैं दिखावत हूँ, कतना उत्साह हे लोगन मन में। अउ ये यहाँ का माहौल हे, सीएम हाउस के माहौल ला मैं दिखात हूँ। ये देखो, सीएम हाउस ला कैसे सजाए गे, अलग-अलग इक्विपमेंट रखे गे, सब इक्विपमेंट ला एकदम सजा के रख दे गे। एती आप मन देखव, सबके नाम लिखा हे एमे। प्रदीप, एती दिखला, एमे का रे चीज हे, एला अंबिका पेडी वीडर ऐसे कहिथे। अउ ये सब के अलग-अलग मूल्य लिखा हे, मतलब ते समझ जा कि सीएम हाउस ला कैसे सजाए गे। अउ भी यहाँ जो लोगन मन हे, ओकर मन से इन बातचीत करे के प्रयास करबो। जो किसानी में उपयोग आथे, जे जे सामान उपयोग आथे, छोटे ट्रैक्टर दिखही आप ला, मिनी ट्रैक्टर जेला कहिथे, अउ रीपर वीपर, मतलब जो अत्याधुनिक कृषि के जब बात होथे, त अत्याधुनिक कृषि में जो जो सामान उपयोग होथे, वो सब सामान इहाँ दिखही। जो भी लोगन मन हो, भैया, आप मन यहीं से हो? ऐसे, ये कतना उत्साह हे सीएम हाउस में हरेली मनात हन त? बहुत, बहुत ही ज़्यादा उत्साह है। सब किसान मन आइन हे और जो ओकर सामग्री हवे, औजार मन हे, वो सबकी पूजा और वो खुद जो है, जो लाभान्वित होही कृषि के, वो औजार वो दिए जाही अभी। हाँ, हाँ, ये जतना सामान हे, ये सब वितरण करे बर रखे? वितरण करे बर है। ऐसे? हाँ, हाँ। ठीक है, त ये बताओ, मतलब, ये जो हरेली तिहार मनाथे, बोलथे कि किसान मन के जब काम खतम हो जाथे, पूरा रोपाई उपाई सब के, त ओकरा धो मांज के जो हे, एला रखे के काम रहिथे। मांज के रख के, हाँ। मतलब त्योहार ला मनाए के काम चालू होथे। ऐसे? तो पहला त्योहार हवे साल के यार। ऐसे? हाँ। त ये हरेली तिहार के दिन बिहिनिया ले का खा के आस तैं सीएम हाउस में, बता तो। अभी का खा के वो बनाए के काम होथे। खुरमी, बरा, सोहारी सब खा के आए साहब। ऐसे? हाँ। घर में बिहिनिया ले बन गे रहिस हे? हाँ, पूजा वूजा कर ले रहेन, 5 बजे के उठे रहेन साहब। 5 बजे के? 5 बजे उठ के पूजा वूजा करे के बाद आएन। हरेली त्योहार हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े त्योहार हे। हाँ, हाँ। और यहीं से शुरुआत होथे हमर खेती किसानी के। हाँ, हाँ। काम ह इही समय चालू होथे। ऐसे? एकर बाद हमर छत्तीसगढ़ में ना हरेली तिहार ला लेके अब्बड़ अकन गाना गाए जाथे, त एक आध ठन गाना गातेव त मजा आतिस गा। गाना तो नहीं आय साहब, हमर छत्तीसगढ़। गाना नहीं आय? गाना नहीं। नहीं, नहीं। ऐसे? हाँ, ये बताओ, विष्णुदेव साय जी के बंगला में आए हो, निवास में आए हो, कतना खुशी हे, काबर कि हरेली ला इहाँ मनावत हो तुमन? मैं पहली बार मुख्यमंत्री निवास में आए हों और मोर से ज़्यादा खुशी के कोई जान नहीं है और मोर लिए बहुत खुशी के बात है कि मैं पूरा सब परिवार सहित अपन यहाँ पहुँचे हैं अपन। और सबसे बड़ी बात, हमर यंत्र है, हमर किसान भाई मन ला सभी यंत्र मिलत है सब्सिडी के द्वारा। हर इम्प्लीमेंट में, हर कार्य में, क्षेत्र में कृषि मंत्री हमर साथ दिही, मुख्यमंत्री जी साथ देत हे और सबके अभी सब्सिडी चालू हो गए है। साय जी ला कुछ कहना चाहू आप मन? सबसे बढ़िया हमर साय साहब है, मुख्यमंत्री जी हमर यहाँ, और आगे भी अच्छा प्रगति करही हमर किसान भाइयों मन के लिए, यही उम्मीद करत हूँ मैं आप लोग। हाँ, धन्यवाद। अउ भी भैया मन हे, अउ भी भैया मन ले बातचीत करूँ। भैया, ये सब तोरे सामान हे का? हाँ, हाँ, हाँ। ये महिंद्रा कंपनी के धान रोपाई मशीन है। हाँ, हाँ। इससे 1 एकड़ में मात्र 1200 रुपया खर्च आता है। उसमें धान के बीज, जोताई, मताई, सब लेबर वगैरह सब मिला के 1200 रुपया प्रति एकड़ धान लगता है। ऐसे? 1 घंटे में 5 एकड़ करीब धान लगा सकता है। भैया, छत्तीसगढ़ी में बोलथस ना तैं? नहीं, छत्तीसगढ़ी थोड़ा सा मुश्किल जाता है। अच्छा, छत्तीसगढ़ी नहीं बोल पास? हाँ, थोड़ा थोड़ा बोल पाते हैं। हाँ, हाँ, हाँ। त ये सामान जो है किसान मन ला दे बर रखे हे अभी? हाँ, दे बर रखे। इसमें सरकार के द्वारा 50% के अनुदान भी है। हाँ, हाँ। अभी मुख्यमंत्री जी ने घोषणा की है। हाँ। तो किसान लोग के लिए बहुत ऐसा अच्छे सोच है। ये जितना सारा सामान है, ये सब देने के लिए है? हाँ, ये प्रदर्शनी में लगे हैं। ये प्रदर्शनी में, ये मन दे बर हे, ये बर दे बर हे। ये मन दे बर हे। हाँ। त यहाँ जो लोगन मन के उत्साह हे, वो उत्साह ला मैं दिखात हूँ। सीएम साय के जब निवास में हरेली तिहार मनाए जाथे, त हरेली तिहार में सीएम निवास ला कैसे सजाए गे, लोगन मन जो यहाँ आए हे, वो लोगन मन में कतना उत्साह हे, वो लोगन मन से बातचीत करके हमन समझे के प्रयास करत हन। भैया, कहाँ ले हो आप मन? मैं रायपुर में रहता हूँ। रायपुर से हो? हाँ। ऐसे हरेली तिहार मनाए बर सीएम हाउस आए हो? हाँ। कतना उत्साह हे हरेली तिहार ला लेके? बहुत उत्साह है। हरेली त्योहार किसानों से जुड़ा त्योहार है, हर घर का त्योहार है। इस दिन हम लोग हरियर कर देते हैं पूरे घर को। घर में आप देखते हैं कि नीम की पत्ती लगाते हैं। घर में नीम के पत्ती खोंचथन, जादा समृद्धि का प्रतीक है, किसानों की समृद्धि का प्रतीक है। और हर घर के किसान इस दिन अपने घर के अस्त्र शस्त्र जो भी है, जो खेती किसानी में काम आता है, सारे उपकरणों की पूजा करते हैं। घर में बैलों को सजाते हैं, बैलगाड़ी, जिनके यहाँ आज किसान कुछ रखे हैं, वो बैलगाड़ी को सजाते हैं। घर में पकवान बनता है। तो कुल मिला के आज जो है किसानों के लिए, हमारे छत्तीसगढ़ के किसानों के लिए बहुत बड़ा त्यौहार है। आज तैं घर ले आए हस, त घर ले का खा के निकले रहेस बिहनिया ले, काबर कि हरेली तिहार हे, बता दे। आज कुछ नहीं खाए हों, अभी यहाँ खाएंगे। ऐसे घर में कुछ नहीं बने रहिस त? बने हैं, लेकिन यहाँ खाएंगे। ऐसे, ठीक है भैया, का बता दे ला सुनत हन। अउ यहाँ जो सुंदरता है ना, यहाँ ला जो सजाए गे, वो सुंदरता ला दिखात हूँ। लोगन मन का बोलत हे, लोगन मन से बातचीत करके समझे के प्रयास करत हन। दीदी, कहाँ ले आस तैं? रायपुर संजय नगर। रायपुर संजय नगर, पहली बार सीएम निवास पहुँचे? नहीं, 4 साल से पहुँचत हूँ। ऐसे? मतलब कतना उत्साह हे जब सीएम निवास में हरेली मनाथो, कतना खुशी रहिथे? बहुत ज्यादा उत्साह है। ऐसे पूरा लइका मन ला धर के आस तैं? हाँ, उत्सव मनाए बर। उत्सव मनाए बर। ठीक, ठीक। त हरेली तिहार में बिहनिया ले घर में का बने रहिस आज? चीला बने रहिस हे। चीला? हाँ। अउ का का व्यंजन बनाए जाथे हरेली तिहार में? खास करके चीला ही ज्यादा बनाए जाथे। चीला ज्यादा बनाए जाथे। चीला ला शायद ओमे चढ़ाथे भी ना, भोग वोग लगाथे। हाँ, हाँ, नांगर में चढ़ाथे। नांगर में चढ़ाथे। अउ का का करथे ओकर अलावा हरेली तिहार में? गाय मन ला लोंदी खिलाथे और वो जंगल तरफ कोई वो मिलथे ना, कोई कांदा मिलथे, हाँ, हाँ। जड़ी बूटी, ओला गाय मन ला खिलाए जाथे, ओला उबाल के हमन भी खाथन। ऐसे। त ये हरेली तिहार जो इहाँ मनाए बर आए सीएम निवास में, वो लोगन मन से हम बातचीत करत हन, अउ कतना उत्साह है लोगन मन में, वो उत्साह ला मैं दिखाए के प्रयास करत हूँ।